पातळीन एक ओड्डून काळजाचो इगोजन केलो कालच्या दिसा आमी सगळ्यांनी तुमचे पासत मागले वांटो घेवन मिसा जी पातळीन सांगलेली उतरां अजूनही तुमच्या कानार आसा कोरो बावा धरून जेजूच्या पावलांनी दोगांय फुडें वसा देवाच्या उतरा गोराबो घोळलोलो जेजू झुजे मारीन उगडास दोरात तेवेक रोचलेली काडून आदावाचे ते बोरीन तेच पोरी जे तिनाचे दोरीन रोचले मिस्ता दोरीन दोगांची काळजांचो मोग धांवता जशें उदक धांवता ते दोरीन गोणान काल एकवोट जोडलो शेतीन आनी दोरीन बायेन आयज पोर्टोन्याचो दुसरो दीस फावो केलो सर्गेस मायेन शेतीनाची भयणी गीता आवय लाविना मागता ओनो दायेन शेतीनाचो बापूय सोगार रावण पळयतलो खुशाल कायेन देवाचे भिरांतीन चलता आमी तुळशी घोरकान म्हजी मारिया देवान आमकां 3 दुवो दिल्यो दोरीन वेल आनी फोवनिया जावयांक आमी पूत कशें मानतात हें सगळ्यांनी मोतीन दवरया जेतीन दोरीनाचो 8 वर्सांचो मोग तांचे पासत मागणें करया जेतीन एमेरिट्सान यूके वावुता एस रिप्रेझेंटेटिव्ह कोणाकूय तो आदार दिवपी ही इज व्हेरी इलस्ट्रेटिव्ह आनी दोरीन सिवील इंजिनियर जीपीन आसा एडमिनिस्ट्रेटिव्ह पातळीन पासून ताका वाकांटा कित्याक ते व्हेरी डेमॉन्स्ट्रेटिव्ह आमचे दोरीन बायेक लोक म्हणटा ते म्हूण एक देवाचें गोरू आमच्या सगळ्यांचो एकूच आवडो जिवीत तुमी तें सुखान सारू मोगान विस्वासान शांती कायेन फुडें वरात तुमचें तारू देवान बेसांवां घालूंक तुमचो फुडार बेसांवां